चाहिए जिला परिषद मैंने कहा होला, विधायक मैंने कहा होला, 5 साल इंजीनियर मैंने कहा होला, एगो सिपाही नरेंद्र मोदी के गिरफ्तार कर सकता प्रधानमंत्री के ऐसे कि वो अपना मेहनत पर अपना दिमाग पर नौकरी ले लेबा, वो लोगन के बल नहीं खेले ले, ब्यास बानी लोग के बल पर, गायक लोग के बल पर, मुखिया सरपंच विधायक लोग के बल पर, लेकिन एक इंजीनियर बनता है अपने माइंड के बल पर। तो हमने के नौकरी 60-65 साल रहेला, लोग जिला परिषद लोग के 5 बरिस निमन काम करब तो फिर जीतब, जिला परिषद बीचों में छीन लिया ला, बीचों में से 5,000 तनख्वाह मिलल बा इनको, अब उतना इनका जस भिखार हमारा सामान के बोतल किन ले लसो वही पे उछड़ता रहे। आज 4 चक्का द्वार पर ना जला। खैर कोनो बात ना, इनका को हम बोलब ना ऐसा कि महीना में 10 दिन इनके द्वार पर नु अड्डा रहे। फिर एबरा चटनी चाहिए अमरूद के लाल जी बीरा हमारा बाबा के फरमाइश बा, भूर बाबा के भूजल मरीचा हमारा सब विधायक की एमपी वाला बात मत कहियो कुंवर जी, तू जिला परिषद बड़ा, हमार मंत्री बड़ा समझी जी, दाल छे हमारा दामाद के पापा जेकर नाम सुभाष सिंह हो, जीरा राइस वोट मांगे केहू के द्वार पर ना जाले, घमंडिया हमर आरो के पानी। तो गोपालगंज कौन जिला हो पूरी भारत वर्ष में? सिवानो ऐसा ना हो, पूरा मत बने भैया, वैसा छपरो ना हो, पूरी भारत में कोनो जिला ना हो, सिंगल पीस गोपालगंज ब्राह्मण प्रधान जिला है जहां तक आज तक सरकार ने गौकसी का लाइसेंस नहीं दिया। भैया सतीश पाणे के जिला हो, गर्दनिया काट दिए जो है, गाय काटल लोग जो गर्दनिया काटा जाता है, आज तक लाइसेंस नहीं मिला गौकसी से। तू नहीं खजा कुंवर भैया, यहाँ सब जानते हो खो एगो बाघ हमें हमारे जिला के सतीश पाणे, उनकर भाई पप्पू पाणे विधायक, उनकर लड़का एमएलसी 18 साल के उम्र में, वो बाघा जिला हो, वो जिला में आए गौकसी का लाइसेंस ना मिलल। 60% जहाँ पे ब्राह्मण का राज है गोपालगंज में, और 40% में राजपूत भूमिहार और हिर बैकवर्ड क्लास सब है बा। पूरा एगो जिला बताई तो कौन जिला? सिवान देखी तो पाकिस्तान हो, एगो गोपालगंज जिला ऐसा है जहाँ पर गौकसी का लाइसेंस नहीं मिला। भैया गलती कौन है बाबा? आई काहे हो कातना लो हरावे खातिर ला करला पप्पू बाबा के बेरी हरले हां लाल जी कहियो ना हरी हैं, हम केहू के प्रचार ना कोइनी, एगो सिर्फ पप्पू बाबा के प्रचार फेसबुक पर कइले रहनी। काहे कइले रहनी? जान हाजिर कर दिलो ओई प्रोग्राम गा के बाबा चलिए नी ई होना कहने की विदाई के दिभागे ने गा के प्याज काट अकाउंट पर विदाई से डबल भेज देनी पप्पू बाबा, सोयाबीन के सब्जी बनी अकाउंट पर विदाई से डबल रानी तू अब ना रहलू हो कौन पुड़िया रहरी के दाल 8 भारत का सबसे बड़ा गौशाला बा अरे वो जो गौशाला हो कि वो जो लोग अपन गाय ले जाके जानबूझ के हाँक देला कि ईंटवे धाम पर रही ऐ नहीं खन देखले कुंवर भैया अरे के दर्शन कराए भैया जानत रहो वो जो 100 गो साधु लोग खाली गोइया चरावे खाती बा ईंटवा धाम पर भैया वो जग होला जानत रहो, जे जग होला नु तो केहू चंदा ना मांगे, वो जो लिया के टाली से लोग चाउर गिरावेला, केहू दाल गिरावेला, चटनी केहू सब्जी गिरावेला ईंटवा धाम पर जहाँ रोक के गोड़वा ना लगले हो उहे धाम पर चटनी पीसे ला कोई जाने वाला वहां फ्री में आपके करीब हम रहते हैं, अपना नसीब तुम्हें कहते, भरहरिया के बेरा मर्द जो गले बड़े मेहरारू के उठा अब वहीं धल में कि नहीं राजा जी कनिया के छोड़ भोर बाबा तू तो घटिया
लय हो कनिया के छोड़ तू तो खटिया हो जन जय जान पर खटिया हो रानी कनिया के छोड़ तू तो खटिया हो जन जय जान पर खटिया हो रघुनाथ बाबा ए बड़ा ठंडा लगला भोरवा में लागता सिहरता भीतरी ले जान अभी कोड़ता एही से शरीर पानी छोड़ता सुती के न धोके हम पटिया हो जन जय जान पर पटिया हो सुती के न धोके हम पटिया हो जन जय जान पर पटिया हो हितवा जरावतावे घाटिया हो जन जय जान